Ga Yakthungba bamgo Hurangba tilangme akhinu lesung lesung ga pini bune Yakthungba pan ga mesendungin. दर्शकवृन्द, आज हामी तपाईँलाई चाहिँ लिम्बू भाषा फरर बोल्ने एकजना क्षेत्री बुवासँग गरेको यो अत्यन्तै रमाइलो कुराकानी तपाईँहरूमाझ प्रस्तुत गरिरहेका छौँ। पालम गर्नु आउँछ? Palam pani, palamang ga melean, ga sasi mundung lepang ga dumbaksa dumbak mahanora oyang gotang. क्षेत्री बाहुनले पनि यो भिडियो हेर्दैछ, होइन? हजुर। उहाँहरूलाई चाहिँ कस्तो सन्देश दिनुहुन्छ? तपाईँ क्षेत्री भएर पनि लिम्बू भाषा फर्र बोल्नुहुन्छ। Pini bare yarak me menonelo melora. कसले त्यसो भन्छ? Ya melak na. बुवा भन्नुहुन्छ, म लिम्बूहरूको ससी मुन्दुम जम्मै जान्दछु, लिम्बू भाषा आउँछ, लिम्बू भाषैबाट म परिचय दिन्छु, सबै म बोल्छु भन्नुहुन्छ। Yuke na geyungi, na atitin bangbe geyungi, atitin desh geyungi, henghar jammare आफ्नो ससी मुन्दुम lesemo, hu nechemo metungsing. उहाँको यो लिम्बू भाषा बोलेर उहाँले चाहिँ हामीलाई सुनाइराख्नु भएको छ। एउटा क्षेत्रीको छोरो भए तापनि क्षेत्री बुवाले चाहिँ लिम्बू भाषा बोलेको यो अत्यन्तै रमाइलो भलाकुसारी तपाईँहरूमाझ ल्याएर आएका छौँ। हामी सँगै रहनुहोला। बुवा, सेवारो। सेवारो। तपाईँको शुभ नाम के हो? Amingi Govindraj Chauhan. तपाईँ कति वर्ष पुग्नुभयो? Hangga 76 वर्ष kerang. आमामा, 76 वर्ष। अनि तपाईँलाई के भनेर चिनिन्छ यो गाउँघरमा, बुवा? Ga pangbeo kumyum kimba Chauhan memetta ho. हो? अझै चिन्ने नाम चाहिँ? अझै चिन्ने नाम चाहिँ जुङ्गे चौहान। जुङ्गे चौहान भन्छ गाउँघरमा? के के भनेर बोलाउँछ? Malai ngaga me uta khali anthwe rang memetta. Pangbe kapo bhar rang anthwe memetta, hinja rang anthwe memetta. Gaga theba o ne kerang. बुवा, यति बेला लिम्बू समुदायका छोराछोरीहरूले पनि यति लिम्बू भाषा बोल्दैनन्, होइन? उनीहरूले पनि हेरिरहेका छन्। उनीहरूलाई के भन्नुहुन्छ लिम्बू भाषा बोल्नको लागि? दनक दिनु त लिम्बू भाषाबाटै। Hinja ha ga thema metungsing bale ga ingdo, ga mundum sasi lareme, ga lesungba ga ti ga pikal ga no surik pik, hini ang lareme, kilesumlo hini ang leseme, niseme, thanchingeme, metungsing ga. यति बेला क्षेत्री, यो जुङ्गे क्षेत्री चौहान हजुरबाले चाहिँ लिम्बू भाषा बोलेको देखेर चाहिँ लाखौँ हाम्रो दर्शकहरू छक्क परिरहेका छन्। उनीहरूलाई के भन्नुहुन्छ लिम्बू भाषाबाट? Ga yami gini berati, kikhemba gini bahare, ga jamma sewaro, sewa metungsing, jammale sasi mundum larem tireme, larunggo gilori ne phagro, sasi mundum gigop, kigotum, cha gijogi ne phagro, agote, ga adume, ga thaning, ga tirungil jamma pe, thaningil jamma hu ne cheng, hu ne chengeme, ki hu ne chil nubung, tandi ini sa mensa, melesu mediriro. Patung. अनि अहिले बुढो भत्ता खाँदै हुनुहुन्छ बुवा? चाङ्ला भत्ता। कति वर्ष पाउनुभयो अरे? 76। कति वर्ष भयो बुढो भत्ता खानुभएको? 4 वर्ष धे पोखा। 4 वर्ष पोखा? पोखा। अनि हजुरआमाले पनि बुढो भत्ता खाँदै हुनुहुन्छ? आइला बाङ्थो। ए, भर्खरै मात्रै? अनि यति बेला यो लिम्बू भाषा बोलेको हेर्दैछन्, त्यो हाम्रो चाहिँ दर्शकहरूलाई, उहाँहरूलाई के भन्नुहुन्छ? Ga jamma hukpak sewa metungsing. सबैजनालाई? Jamma ga yami gini bune huk mapajati yak le. Ga hukpak sewa ro metungsing. त्यहाँ तपाईँको गाउँघरको छरछिमेकीले पनि हेर्दैछन्, जुङ्गे चौहानले लिम्बू भाषा बोल्दो रहेछन् फरर भनेर। उहाँहरूलाई के भन्न चाहनुहुन्छ? Jamma, jamma, ga gini bune, ga gusing gini pa, menim naba, nisung sing ba, menisung sing ba, jamma ga hukpak sewa ro. Jammare hu ne cheme. Aphne aphe संस्कृति, आफ्नो आफ्नो भाषा, sasi mundum ha, ningwa me bu chemene, hu ne cheme metungsing. यो लिम्बू भाषा बोल्दै नबोल्ने लिम्बूहरूलाई के सुझाव दिनुहुन्छ बुवा? Hengha e pa me me bap na bha चाहिँ, आफ्नो sasi mundum melem na mendam na bha sari nuri ka Yakthung ba pa manang ne chi last da bilaro, chi na tharo. कसरी जान्नुभयो यो लिम्बू भाषा तपाईँले यसरी बोल्न? Maingga yaktumbangga Pokhang ilsa, ape tingjum, yoyok, thodok, nana, konna, jamma yaktung bunona wamna, akhino lesungi, lesungi tha ho. उहिले लिम्बू गाउँमा हुर्किनुभएको बुवा? Ha, nga yaktungba noe Pokhangba. ऊ लिम्बुनीहरूसँग धान नाच्नुभयो उहिले? Ya mellakna. आउँछ धान नाच्नु? धान नाच्नु आउँछ बुवालाई? आउँदैन। Melean. पालम गर्नु आउँछ? Palam pani, palamang nga melean. Nga swasi mundum lepang nga tumbaksa tumbak mahanora woyang gotang. Bhaike, bhaike, bhaike woyang borang begang. Anga pini bare yarak me menone, menone lo melora. कसले त्यसो भन्छ? Ya mellakna. छेत्री बाहुनले पनि यो भिडियो हेर्दैछ, होइन? हजुर। उहाँहरूलाई चाहिँ कस्तो सन्देश दिनुहुन्छ? तपाईँ छेत्री भएर पनि लिम्बू भाषा फर्र बोल्नुहुन्छ। Nga yaktungba ba mugo mihurangba tilang me akhino lesung lesung nga pini bune yaktungba pa nga mesendungin. Lachabe. अनि पुलिस आयो भागौँ भागौँ भन्दा के भन्नुपर्छ बुवा लिम्बू भाषाबाट? आखि? पुलिस आयो है भाग भाग भन्दा के भन्नुपर्छ? ए, na, tigella dia khyachinge khyachinge भन्नुपर्छ। यति बेला विदेशबाट पनि तपाईँलाई माया गर्नुपर्छ दर्शकहरूले, हाम्रो दर्शकहरूले, होइन बुवा? जुङ्गे चुहान चाहिँ छेत्री बुवालाई माया गर्नुपर्छ, लिम्बू भाषा बोल्ने छेत्री हजुरबालाई माया गरिराख्नुपर्छ देश विदेशबाट। विदेशमा बस्ने दर्शकहरूलाई के भन्ने बुवा? जहाँ जहाँ गिउङ भा जम्मा तिङजुम हारे आफ्नो ससी मुन्धुम लारे मो मेतुङसिम। पाँच थरे लिम्बूहरूलाई, छ थरे, चारखोले, झापालीलाई? सबै, सबै पाँच थरे, सुदापे, फेदापे, ताप्लेजुङे, चारखोले, हायाक तिङजुम हा जति जहाँ जहाँ गिउङि, युके ना गिउङि, ना आतितिन बाङफे गिउङि, आतितिन देश गिउङि, हेङहार जम्मारे आफ्नो ससी मुन्धुम लेसे मो, हु नेचे मो मेतुङसिम। लाहुरे हुनु भएन पहिला, आएन बुवाको पालामा लाहुरेको चाहिँ खुलेन गल्ला, भिड्नु भएन? Nga इन्डियाले माङ बेकवान बागो नेपाल वान चाहिँ चाङ छ मादि। लाहुरे किन जाँदैनन् छेत्री बुवा? छेत्री बाहुन किन लाहुरे जाँदैन? British army, UK किन जाँदैन अरे? Yaktungba me rok medersi, yaktung bunum ta phakilu pa medersi, ange pini bejen yarik medersi na ikil. किन नलागेको पिनी बालाई चाहिँ? Katar me bong phang laba. किन? Kong hai lamlo pik menyanen kong hai migi misi phang bilabe. हो? कति कक्षा पढ्नुभयो उमेरमा बुवाले, जुङ्गे बुवाले? 8 कक्षा आमरिक निरु। ए, 8 कक्षा पढ्नुभयो? कहाँनिर पढ्नुभयो? पाँचथर स्याब्रुम्बाको पिपलबोटे भन्ने प्राविमा। त्यहाँ पढ्नुभयो? यति बेला तपाईँको लिम्बू साथीहरूले पनि हेर्दै हुनुहुन्छ, उहाँहरूलाई के भन्ने बुवा? उहाँहरूलाई सबै या तिङजुम हा जति या गा मिनिया हेङ हा जम्मा गा हुकफाक सेवारो मेतुङसिङ। त्यति मात्रै? अनि लिम्बूहरूको चाहिँ किन भाषा नबोलेको अहिलेको छोराछोरीले किन नबोलेको होला? अखेल स्कुलो र मेबी स्कुलो खाली तिङजुम हा बिनी बानलो मेहुर्सी बिनी बरो बाइक्याङ मे निङवा मेबुचु। लिम्बू भाषा अनि नजानेको? लिम्बू भाषा, आफ्नो भाषा निङवा मेबुचु आङ खाली उयो रक मेलेक्सिङ। अब लिम्बू भाषा बोल्नु जानेन भने के के दुःख पाउँछ होला लिम्बू समुदायको चाहिँ बच्चा बच्चीले बुवा? Kandi gompa menhu singna ba melem na ba hare ange misi mebekile akhino sudai jong bong akhindini ne bong thithi jam bong thithi jam memnonen hengha menni sun dandi. Ange mundum the, ange atonu bo kigya, atonu akhilara yaktung bo abokha, kiloba hanhar nime menni sun, he menni sun bitigai dukhe meja dandi. पछि गएर। लिम्बू भाषा बोल्न जान भने चाहिँ के के होला लिम्बू समुदायका बालबालिकालाई पछि भविष्यमा? होइन, लिम्बू भाषा बोल्न जान भने चाहिँ के के होला? यो लिम्बू भाषा बोल्न जान्दाखेरि उनको लिम्बू भाषाको बोल्ने छोराछोरीलाई के के फाइदा होला भविष्यमा गएर, के होला बुवा? Kongha yaktung bano ke bap, hinja bicho hare फाइदा आफ्नो ससी मुन्धुम मेलेसु, आफ्नो सा जेली हिन्जा हा, जम्मा भन्दा यरी हुसिङ पर्ने माहारे, माहारे, पिनी बानो र पा मेसातु, याक्थुङ पा, पाने मिन्सातु, निक्या आतो नु मिनिसु। Ginibanu ya pamesatwang na kona phere na bige konche tokche sumbokche ko yunge ko ipse. Memetul rok na les melesu ta. Memetun. हो? Ato no melesu ke. अनि क्षेत्री समुदायमा चाहिँ लिम्बू भाषा बोल्ने तपाईँ मात्रै कि त्यति बेलाको उमेरमा अरू पनि छन्? Ga meni sungin ho, aru ga mendumi ho, ga pastor lasa Chhabi Raman Subedi mepna bandi woya, masing bi, wa bi, tha ho bho. लिम्बूहरूसँग तपाईँ भेट हुँदा लिम्बू भाषा र पुरै टक्कर गर्नुहुन्छ? Ga noirgang tajenga. हो? जान्नुहुन्छ मजाले? मजाले। फेल खुवाउनुहुन्छ उहाँहरूलाई? फेल सबैलाई खुवाउँछु भन्न म सक्दिनँ। तर प्रायः अहिलेका आलुबा कापो तुम्बाक्सा तुम्बाक माहा रे मिल्लसुन मेन्दारुम्बा बान हा चाहिँ लसा लसा हुरुङ सिङाङने। ब्रह्मा विष्णुलाई के भन्छ लिम्बू भाषाबाट बुवा? याम्फा मिनु पोरोक मि मेमेतु। अनि अर्को? पोरोक मि भनेको बर। याम्फा मि भनेको मेम्नाबाम पिपोडी। ए, ब्रह्मा विष्णु। आम्मामा, सबै आउँदो रहेछ त अनि बुवालाई त। सबै नै क्लियर नभनौँ न, एक दुईवटा बात नआउन पनि सक्छ। अनि ल है, क ख पढ्नुपर्छ है, अब पढ्नुपर्छ, बढ्नुपर्छ, अगाडि अगाडि जानुपर्छ भनेर लिम्बू भाषाबाट भन्दा कसो भन्नु बुवा? Hinja bichose norika husame, hune cheme, mi jalo. Yo no sa ke huni chiang ke bigile, sabla ni, nisam himu bigeme, sabla nireme, sok sok sapteme. Kongha, kin chaptum, kin dirum mile, dandi ini tukhe ke jei, भन्छु। धान नाच्दाखेरि नि बुवा, लिम्बू समुदायमा चेली माइती पनि धान नाच्छन्, तरुनी तन्देरीहरू पनि धान नाच्छन्। त्यति बेला त्यो धान नाच्दाखेरि चाहिँ पालमहरू पनि भन्छन् है बुवा? पालम भन्छन्। उहाँहरूलाई त्यो मुन्दुम जोगाउनको लागि के सुझाव दिनुहुन्छ? पालम भन्ने, पालम के बापा मेन्छ्या थङबेना अगाडिको पहिला सेवारो मेमे चिगाङ पहिला, सेवा मेमे चिगाङ लक ता मेजेखा। अखेल सुमा पहिले सेवा मेचिङ मुगमेन, पहिले मेवा मेजा चिगाङ लक सेवा मेमे चिङ। अहिलेकोले? अनि? या, मुन्दुमे मेन्दारन उइलेको खाम्बिकमा मेभोखु, माङहा मेभोखु। ताङसाङेल तेप्तेबा, खाम्बिकमाल बखबा, माङहा जम्मा मेभोखु आङलक, या मेराक्ता। सबैले माया गर्नुभयो बुवालाई। लिम्बू भाषा बोल्ने जुङ्गे चाहिँ चौहान बाजेलाई, हजुरबालाई सबैले हाम्रो दर्शकहरूले माया गर्नुभयो। उहाँहरूलाई के भन्नुहुन्छ अन्तिममा? Ga, antimo, ga gini beno gusing gini pa jamma sewaro ang metung sing. Suja Pirung sing ko sasi mundum चाहिँ लारेमे मेतुङ सिङ। अन्तिममा। दर्शकवृन्द, आज हामीले तपाईँलाई लिम्बू भाषाबाट फर्र लिम्बू बोलेर चाहिँ लिम्बूको संस्कार संस्कृति जोगाउनुपर्छ है, लिम्बू भाषा बोल्नुपर्छ है भनेर चाहिँ सुझाव दिनुहुने जुङ्गे चौहान हजुरबुवासँग, यी क्षेत्री बुढा बाजेसँग गरेको अत्यन्तै राम्रो भलाकुसारी तपाईँमाझ हामीले प्रस्तुत गऱ्यौँ। सम्भवतः हामीले यो लिम्बू समुदायमा चाहिँ लिम्बू भाषा बोल्न छोडिएको अवस्था छ। यो लिम्बू भाषा जगेर्ना गर्नुपर्छ, जोगाउनुपर्छ, बोल्नुपर्छ है भनेर चाहिँ आज एकजना क्षेत्री चाहिँ जुङ्गे हजुरबाले, यी चौहान बुवाले चाहिँ हामीसँग गर्नुभएको यो अत्यन्तै लिम्बू समुदायको भाषाबाट गर्नुभएको यो संवाद तपाईँमाझ हामीले प्रस्तुत गऱ्यौँ, ल्याएर आएका थियौँ। बुवालाई धेरैभन्दा धेरै माया गरिदिनु होला। Hit TV Nepal online टेलिभिजनलाई पनि यहाँहरूले साथ र सपोर्ट दिनुभएको छ, माया गर्नुभएको छ। यहाँहरू सम्पूर्ण हाम्रो लाखौँ दर्शकहरूलाई हृदयदेखि नै धन्यवाद दिँदै लिम्बू भाषा बोलेर साथ दिनुहुने जुङ्गे बुढा गोविन्दराज चौहान बुवालाई विशेष धन्यवाद दिँदै अब दोस्रो अङ्कमा गोविन्दराज चौहानका श्रीमती र गोविन्दसँग गरिएको अत्यन्तै राम्रो भलाकुसारी पनि ल्याएर आउनेछौँ। हामी सँगै रहनुहोला भन्दै बिदा हुन चाहन्छु। हस्त नमस्ते, सेवारो। ल, thank you बुवा। धन्यवाद बुवालाई। सेवारो। अन्तिममा के भन्नुपर्छ छोटुम भन्दा लिम्बू भाषाबाट? सेन्दिरो। सेन्दिरो। अहिबी मिन्दुपे, पिही मिन्दुपे, सेङ सेङ लरिरो, चाङ चाङ लरिरो। चाङ चाङ सेङ सेङ आङ सेन्दिरो। भनेको चाहिँ ठ्याक्कै के हो बुवा? अब चाङ चाङ भनेको माथि स्वर्गलोकमा पुग्ने गरी गइयो भने स्वर्ग जाइयोस्। यो मर्त्यलोकमा कसैसँग दिसा नलागोस्, पिसाब नटाँसियोस् शरीरमा। राम्रो ठाउँमा हिँड्न पाइयोस्, राम्रो बोल्न पाइयोस् भनेर। Thank you बुवा, ल। ल, सेन्दिनु हल्ला। ल, thank you. Thank you.